तरुण आनंद हुई मन घटके यौवन खोजे प्रिय दर्शन नीले सूरज किरण बदन तार प्रति छवि आंकी बितुअछि मोदिन प्रियतमा प्रीण न धरी जाए सोपान प्रियतमा प्रीण न धरी जाए सोपान प्रेम विजय लिखना सुदेवी नव तरुण आनंद हुई मन स्वर्गत मो पिता नाम प्रियव्रत एवं माता नाम प्रियंवदा मो छोट थिला बेले मो बापा माँ नदी में भासी जाई मृत्युवरण करगले से ठारू मत कुसुमापाटन राज्यर राजा विश्वजित लालन पालन कर छोटर बड़ कर एकमात्र अलियल झी आरती को मो सहित बहुत से राजी अच्छा भल मंद बुझाई मत गोटे स्वतंत्र लोक रखी मु काका बोले डाके नाम है विचित्र पाणी अपेक्षा करे जुगटा है कली आज्ञा ए जुगटा है कली मूर्ख बसवे मंच ऊपर शिक्षित मारे ताली मूर्ख बसवे मंच ऊपर आज्ञा शिक्षित मारे ताली आर लांचुआ बुझुआ सम्मानित हेबे आज्ञा सचोट खाइब गाली आज्ञा
सेमी पतर लह लह सेमी पतर लह लह तमर गाँ टुकिल मने मोके देखी दे लागे केते ही गले गह गह के दादा आम गज के मारू थिली जाम गज के पहला नलचिया के टुकिल गोटे पेन आनी आइथिला जे मोके लाइन केनता मारला लाइन जेतकी बेले मारला आज्ञा मुई ताके भल पेली हेले से क्या करबो अलगा पिला उठ के फल पौथिला ओधा मांगे मोके धोखा दी देला एते लागि हमर गुरु कइछ कोला झियो देखि भलो पाउथिले साबुना हेले भी चलिबो आ गोरा झियो देखि भलो पाउथिले कांदी कांदी दिन सरिबो लगा गिरीश चकना थर से टुकल छाड़ी देला जे का हला लगा गिरीश चकना थर चाल फाटी साल बोतल धर आज्ञा मदरे तोते कोटि कोटि धन्यवाद रे मदरे तोते कोटि कोटि धन्यवाद रे आर जे पीसी तोते स्वाद रे से एसी जल्दी बर्बाद रे हां आज्ञा जे ने पिए मद ता वंश सारा गध आर जे नहीं छाड़े बीड़ी सिगारेट धुआं तार घरे घरे गोटे गोटे घोड़ा मुआ आज्ञा आर गोटा कथा कहबी रोड के खाला मोटर गाड़ी आर मैजिक के खेला ग्रुप पार्टी आज्ञा जे नहीं खिया भांग तार संगे नहीं हब सांग जे हमर रुद्र बाबू आसीथिबे ना पर लागुचे ताकर हालचाल टिके नहीं बुझले नहीं काम दिए ना रखवा काका एते उछुरा कहीं की हां काका तू कोन जानिनु बाबा
ମୁଁ ବାଟରେ ଆସୁ ଆସୁ ଦେଖା ହୋଇଗଲା ଗାଁ ଗୁରିଆନ ଘରେ ତା ଘର ଆଡ଼େ ଟିକେ ଯାଇଥିଲି କାକା ସେ କହିଲେ ବାବାରେ ଭଏଁସ ଗୋରସରେ ଚା ରାନ୍ଧିକି ଅଛି ଟିକେ ପିଇକି ଯିବ ନ ଯାଇଥିଲେ ମନ ଦୁଃଖ କରିଥାନ୍ତା ଗଲି ଠିକ କଲ ଚା ଟିକେ ପିଇଲି ପାଖରେ ପୁଣି ଧନମତୀ ନାତୁଣୀର ଘର ସେ ଡାକିଲା ଅଜା ପାଖକୁ ଟିକେ ଆସ ଆମ ଘରେ ଆଜି କେହି ନାହିଁ ଗାଁ ଯାଇଥିଲି ମିଠା ଆଣିଛି ପୁଣି ଗଲି ମିଠା ଖାଇଲି ବାଟରେ ଆସୁ ଆସୁ ବଡ଼ ବାପା ସହିତ ମୋର ଦେଖା ହେଇଗଲା କହିଲା ଆରେ ଏ ବିପି ତୁ କେତେ ଦିନ ଗୋଟେ ଠେଙ୍ଗୁଆ ରହିବୁ ତୋ ପାଇଁ ମୋ ଭାଣଜୀଟିଏ ସେଟିଂ କରିଛି ତ ଗୋଟେ କଥା ଦେଖିବାକୁ ଗଲେ ତୁମେ ମଧ୍ୟ ଆରତୀକୁ ବାହା ହବ ମୁଁ ହେଲେ କେତେ ଦିନ ଠେଙ୍ଗୁଆ ରହିବି ଗୋଟେ କଥାରେ ଦେଖିବାକୁ ଗଲେ ଦୁଇ କାକା ପୁତରା ବାହା ହେବା ଆଉ କ'ଣ କହୁଛୁ ରୁଦ୍ର କାକା ହଁ ରୁଦ୍ର ତମେ ତ ଜାଣିଛ ଆରତୀ କେବେ ମଧ୍ୟ ମୋତେ ଭଲ ପାଏ ନାହିଁ କିନ୍ତୁ ମୁଁ ଭଲ ପାଉଛି ଆଉ ମୋ ମନର କଥା କେବେ ମଧ୍ୟ କହିପାରିନି ଆରେ ବାପା ମା ଦେବା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବାହା ଦେବା ପାଇଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରାଜି ଅଛନ୍ତି ଆରେ ରୁଦ୍ର ଆରେ ତତେ କ'ଣ ସେଇ ଝିଅ ମିଳିଲାନି ଏ ଗାଁରେ ଦେଖ କେତେ କେତେ ଝିଅ ଅଛନ୍ତି ତୁ ଯଦି ତା ପ୍ରେମରେ ପାଗଳ ନ ହେଇଥାନ୍ତୁ ତାହେଲେ ଦେଖିଥାନ୍ତୁ ମୁଁ କେମିତି ଗୋଟେ ଝିଅ ତୋ ପାଇଁ ସେଟିଂ କରିଦେଇଥାନ୍ତି ମୁଁ ଶୁଣିଛି ସେ ଆରତୀ ତମକୁ କେବେ ହେଲେ ବାହା ହବ ନାହିଁ ଆଉ ତୁ ତା ପଛରେ ଗୋଡ଼େଇ ଗୋଡ଼େଇ ତୋ ପାଦର ଚପଲ ଛିଣ୍ଡିଯିବ ରେ ରୁଦ୍ର ଆରତୀ ଯଦି ମୋର ନା ହେଇଛି ତାହେଲେ ଆଉ କାହାର ହେବାକୁ ଦେବିନି ତାକୁ ଶୟନେ ସପନେ ଜାଗରଣେ ସବୁବେଳେ ଅନୁଭବ କରୁଛି ଆରେ ରୁଦ୍ର ହଁ କାକା ମୋ ପାଖରେ ଚିଲେଇଲେ କ'ଣ ହବ ଯାଇକି ତୁ ଆରତୀକୁ କହୁନୁ ଠିକ ଅଛି କାକା ତାହେଲେ ଆଜି ଯାଇ ମୋ ମନର କଥା କହିବି ଚାଲ ଶୀଘ୍ର ଯିବା ଠିକ ଅଛି କାକା ଯିବା ତାହେଲେ